कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणि जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि विलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तुते माला जये जये जम्भे भूताक्षि शुभिते क्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तुते भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतभयङ्करि काली च विकराली च कामेश्वरि नमोऽस्तुते काली कराल विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तुते कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनि निशुम्भ शुम्भमथनि कामेश्वरि नमोऽस्तुते कामाख्ये कामद्मस्ते कामेश्वरि हरिप्रिये कामनामदेहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तुते वपालाढ्यमहावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरि महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय